पूजो कर्मणो विश्वकर्मा योगाय ओम दुर्गाय काली काली महाकाली काली शिवाय ओम गंगाय नमो इति गंधपुष्पं ब्रह्माय नमो इति गंधपुष्पं ब्रह्माय नमः ओम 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 गां गौतम देवाय गंधपुष्पं ब्रह्माय नमः ओम पंचपल्लव पंचपुष्पं ब्रह्माय नमः না এখানে সব ফেলে দেয় হিসাবে বাস্তুর কোণে রাখতে হয় দেখ না ওটা দেখ মাকো এখানে কি করছিস দেখছিস না তোমার সঙ্গে পুজোটা করলে তো এবারে যত আছে সব বাইরে চলে যাবে তোমার ভিটেই এই যে পুজোটা এত সুন্দর করে যে পুজোটা হলো যজ্ঞেছে ফেলে দেওয়া মানে বাইরে চলে যাওয়া মানে আমার বাড়িতে কিছু সব বাইরে ভিটের বাইরে চলে ओम कुशिधाय वृंदावनाय भवन्ति देवाय शांति कामनाय ओम जोग्गां स्वाभुज्यं देवाय ओम खमं इति गन्धपुष्पं पापं खमं स्वाभुज्यं देवान्ते शांति कामनाय ओम हिताय स्वाहा इति गन्धपुष्पं हृदय स्वाभवन्तं स्वाहा ओम शांतिकाय या वत्सो या विष्णु या विष्णु ओम गंगाय नमो इति गन्धपुष्पं गंगाय नमो আমরা কিছু জানি